साईं असां तव्हां खां इहो पुछणु चाहियूं था त हिन भलारे महीने में जिते हर वक़्तु हर घड़ी असांखे नौकिनि जा नीक मोकिया आहिनि पर स्पेशल असांखे अलाहपा जे तरफ़ां कहिड़ा पैकेजिस आहिनि अजन قبلہ سائیں अलाह रबुलाल अमीन जल जलाल हू बे इनतहा महिरबानी बेनतहा रहीम ऐं करीमा उहो मालिक साईं चाहींदो आहे त मुंहिंजो बानो कंहिं न कंहिं नमूने सां मुंहिंजे दर ते अचे मूंखां कंहिं न कंहिं नमूने सां घुरे त मां उन पंहिंजे बाने खे अता फ़र्माया हीउ रमज़ान मुबारक जो महीनो इन जी फज़ीलत जे मुतालिक़ुरु गाने दीन ईअं लिखियो आहे त रमज़ान शरीफ़ जो महीनो अल्लाह ताला खे ईअं प्यारो आहे जीअं हज़रत याक़ूबल सलाम खे ॿारहनि पुटनि में हज़रत यूसुफ़ल जीअं प्यारो हो ईअं हिन महीने जी हिकु हिकु घड़ी घड़ी लम्हो लमहो मुसलमाननि मोमिननि जे लाइ अलाह जे तरफ़ां हिकिड़ो ख़ुशूसी पैकेज आहे हदीस पाक में आहे त रोज़ेदार जॾहिं रोज़ो रखी करे जंहिं बि ते सुम्हंदो आहे ऐं बिरे खां जॾहिं उहो उथंदो आहे त अलाह तबारक व ताला जा फ़रिश्ता उन जे लाइ दुआऊं घुरंदा आहिनि उहो बिस्तरो उन जे लाइ दुआ घुरंदो आहे त मौला हिन रोज़ेदार खे जन्नत में जनती आला बिस्तरो अता फ़र्माए जॾहिं उहो रोज़ेदारु चम्पलु पाए करे ऐं उहो निकिरे थो त उहा जुती बि उन रोज़ेदार जे लाइ दुआ घुरंदी आहे त मौला हिन जा पेर पुलिस राज जे मथां साबित क़दमु रखजांइ ऐं जॾहिं उहो बानो पंहिंजे इबादतुनि में आहे त अलाह रबु अलालमीन जल जलाल उमनवाल हू जा फ़रिश्ता उन जे लाइ हमेशह दुआ घुरंदा रहनि था नेकियूं लिखंदा रहनि था ऐं हिन रमज़ान शरीफ़ जे महीने में अलाह रबुलालमीन ॿाननि जा गुनाह लिखाईंदो ई न आहे हिनखे नेकियूं नेकियूं लिखंदा आहिनि जंहिंमें ॿाननि जे लाइ इहो ख़ुशूसी अलाह जे तरफ़ हिकु कर्म नवाज़ी आहे ऐं ॿियो हिन रमज़ान शरीफ़ जे बाबरकत महीने में जीअं मुंहिंजे सोने पाक नबी सलाहु वलम जो फ़रमान त लिसाए में फ़रहतान रोज़ेदार जे लाइ ॿ ख़ुशीअ जा मौक़ा आहिनि फ़रहतुनि इन द इफ़्तारी हिकिड़ो उनजे लाइ ख़ुशी जो मौक़ो आहे जंहिं वक़्त में रोज़ खोलण जे लाइ दस्तरख़ाने ते सुबिहंदो आहे साम्हूं मुख़्तलिफ़ क़िस्म जा खाधा मुख़्तलिफ़ क़िस्म जा शरबत पाणी थदा पिया हूंदा आहिनि सॼे ॾींहं जी ख़ुश्की जे करे उन जी निड़ी ख़ुश्क थी वेंदी आहे पोइ ॾिसंदो आहे त हाणे इहा शइ मां पीअंदुमि इहा शइ मां खाईंदुमि त उनजे ख़ुशीअ जी चिंता न रहंदी आहे ऐं ॿियो वफ़रह उन्हनि त लिकॉयाए रबी ॿियो रोज़ेदार जे लाइ इहा ख़ुशी आहे जो जन्नत वारे ॾींहुं अलाह रबु अलालमी इन ख़ुशूसी रोज़ेदार खे पंहिंजो दीदारु कराईंदो उनमें ॿियो को शरीक न हूंदो उनमें त इन करे हिन रमज़ान शरीफ़ में जेकॾहिं को नफ़ुल पढ़े थो त ॿियनि महीननि में फर्ज़ जे बराबरि सवाबु जेकॾहिं फर्ज़ु अदा करे थो त उन जे लाइ ॿियनि महीननि में सतरि फ़र्ज़नि जे बराबरि पढ़ण जो सवाइ आहे हीअ निमाज़ूं रोज़ा असांजे मथां फ़र्ज़ु आहिनि जेके असांजे इबादतूं कयूं था जीअं तव्हां ॿुधायो था त उन्हनि जो फ़र्ज़ु नफ़िल जो सवाबु फर्ज़ जे बराबरि आहे पर उनखां अलावा ॿी अहिड़ो कहिड़ो वज़ीफ़ो आहे जेको रमज़ान में ख़ुशूस असांखे करणु घुरिजे हज़ूर करीम लाइ सलात वलाम जनि रमज़ान शरीफ़ में ॿियनि इबादतुनि सां गॾु क़ुर करीम जी तिलावत जो ख़ुसूसी एतमाम फ़रमाईंदा ऐं क़रान पाक जो हिकिड़ो ख़तमु रमज़ान शरीफ़ में ॿुधणु मुस्लमाननि जे मथां वाजिबु आहे ऐं रमज़ान शरीफ़ में हज़रत जिबरील अमीन अले सलाम ईंदा हुआ ऐं अची नबी करीम अल सलातो सलाम जंहिंसां अॼु क़ुर पाक जी तिलावत फ़रमाईंदा हुआ ऐं जंहिं साल में मुंहिंजे आका करीम जो विशाल मुबारक थियो त उन साल जिबराइल ॿ दफ़ा अची करे क़रान पाक जो ख़तमु पूरो कयो हुयो इन करे हूअ आम महीननि में हिकिड़े ख़तम सां हिकिड़े ख़तम जो सवाबु रमज़ान शरीफ़ में हिकिड़े क़रान पाक जे ख़तम जो सवाबु ॿियनि महीननि जे सतरि ख़तमनि जे बराबरि आहे इन करे ऐं ॿियो जीअं नेकियुनि जो वधे थो पियो त हिक जे इवज़ में सत सौ गुनाह ली वधीक था फ़रमाए थो ईअं वरी क़रान पाक जे हिकु हिकु हरफ़ पढ़ण सां ॾह नेकियूं मिलंदियूं आहिनि ज़ूर फ़रमाइनि था मन कर अल अलिफ़लामीम फलस अलामीम हरफ़ुन बल अल्फ़ हरफ़ुनि वलाम हरफ़ुन व मीम हरफ़ुनि फी कुल हरफ़िन अशर हसन फ़रमाइनि था त जंहिं रुगो अलिफ़लामीम पढ़ियो इहो अलिफ़लामीम हिकिड़ो हर्फ़ु न आहे अलिफ़ जुदा आए लाम जुदा हरफ़ आहे मीम जुदा हरफ़ आहे हर हरफ़ जे पाण सां अलाह से ॾह ॾेक्यूअ तां फ़रमाए थो ऐं ॾह हुनखे तव्हां सतरि सां जेको आहे मल्टीप्लाए कयो ज़रब कयो त तक... वञो केतिरियूं थी वञनि थियो त तमामु वॾो पैकेज हा अच्छा साईं असांखे पंहिंजनि कयल नेकिन जा त इलाही सारा सवाब रमज़ान में मिलनि था पर के अहिड़ियूं बि बदनसीबियूं असांजी चइजनि या अहिड़ा के गुनाह जेके जिनि जो रमज़ान में बि असांखे उन जो सवाबु नथो मिले मतिलबु असांखे रमज़ान में बि उहो गुनाह जेको आहे असांखां माफ़ु नथो थिए उहे कहिड़ा गुनाह आहिनि वॾा जेके गुनाह आहिनि उहो पहिरियों आहे शिरकुटमेंट न आहे शिर्क़ु ऐं अल्ला रबुलालमीन सां उन जी ज़ाति में सिफ़ात में इबादात में कंहिंखे शरीक करणु त इन शिरकु लाइ ज़ुल्म नाज़ीम शिरु वॾो ज़ुल्म आहे इन ला हला यिरो ऐं युशर कबी वही अग फे मादू नजाल लिमिया शाओ अल्लाह तलाको शिर्क की बख्शिश ना फरमाइन उन जी चाय बख्शिश फरमाय आकुल वालिदेन मा पी जो ना फरमान मा पी जो ना फरमान भी केद भी खड़ी इबादत गुजार हो त इबादत अल्लाह की बारगाह में कबूल को हीअं मशहूरु रिवायतूं आहिनि त हिकिड़ो साहबी सौ ॾींहं या हिकु टे महीना सकरात में पियो हुयो उनजो साहु न पियो निकिरे पोइ उन्हीअ ते उन, उन घरवारी न बि कॾहिं सलात वसलाम जन वटि वरी अर्ज़ु कंदे या रसूल अलाह मुंहिंजो मुड़ुसु जेको आहे हेतिरनि ॾींहंनि खां वठी सकरात में पियो आहे उनजो साहु निकिरे थो न उन खे ज़बान ते कलमो हले थो पाण सुभाणे त उनजो अबु अम्मा या को ॿिनि माउ आहे त हुन अर्ज़ु कयो त हाओ साईं हुनजी पौड़ी अमड़ आहे पोइ उन ते पाण सुभाणे उन अमड़ खे वञी करे मुंहिंजो नापियो ॾियो जेकॾहिं हली सघे थी त मूं वटि अचे जेकॾहिं न त पोइ मां पाण मोहम्मद रसूल उन वटि हली अचां थो पियो उन खे जॾहिं नियापो ॾिनो वञे त उहा पोड़ी लठड़ी हथ में खणी ज़मीन ते ठेक ॾे उथी बीठी चवणु लॻी त मां केरु थींदी आहियां जो रसूल खुदा मूं वटि तकलीफ़ करे अचे मां पाण वञा थी बारगाह में हाज़ुरु थियां थी पई उहा आई पाण फिरो त अम्मां तुंहिंजो पुटु हेतिरे अरसे खां सकरात में आहे पोइ उन खे माफ़ु कर उन चयोसि मां माफ़ु न कंदीमास चई उहो ज़ाल जे चवण ते मूंखे मारींदो हुयो मूंखे धकु हणंदो हुयो त उन ते पाण हुज़ूल फरमात साहिब जल्दी कयो काठियूं गॾु कयो उन चयो त अमर त साईं काठियूं छो था गॾु करायो पाण अमां जेसि ताईं हाणे तूं हुनखे माफ़ु नथी करे हाणे जेसिताईं असां हुनखे बाहि में साड़ींदासीं न तेसि ताईं साहु न निकिरंदो अचे इन करे मां काठियूं गॾु करायां थो त हुन पोइ अमर चयो त सोणा मां पंहिंजे जिगर जे टुकड़े खे पंहिंजी अखियुनि जी आॾो बाहि में सड़ंदो ॾिसणु नथी चाहियां पई बर्दाश्त करे न सघंदमि इन करे मां पंहिंजे पुट खे माफ़ु कयो माफ़ु कयो छॾियो बख़्शियोसि पोइ इन जे करे पाण साहिब हाणे वञो साबी फरमाइ त असां भॼंदा वियासीं जीअं हुन साहिब जे घर पुॻासीं हिकिड़ो पेर ॿाहिरि हो हिकिड़ो अंदरि हो त अंदर ज़ोर सां आवाज़ु अचे पियो ला इला इल ला मुहम्मद रसूल हुन कलमो पढ़ियो दम परवाज़ थी वियो त इन करे हूअं खणी केॾो बि मुतक़ी परहेज़गारु पोइ हुज़ूर जन जॾहिं हुनखे दफ़नायो फ़रमायो त साहिब यादि रखो भली केॾो बि रोज़ा रखे निमाज़ूं पढ़े ख़ैरु खैरातूं करे पर जेकॾहिं वालदेन उन जा नाराज़ आहिनि त उन्हीअ जे लाइ इहे नमाज़ूं कंहिं बि कम जूं न आहिनि इहे त इन करे असांजे लाइ सभु खां अवल अमल इहो आहे त जेकॾहिं पंहिंजूं इबादतूं रोज़ा निमाज़ूं अलाह जी बारगाह में क़बूलु कराइणु चाहियूं था त वालदेन खां माफ़ी वठूं उन्हनि खे राज़ी रखूं उन जी ख़िदमत कयूं जेकॾहिं वालदेन दुनिया में न आहिनि दुनिया में विसाल करे या आहिनि अॼु बि उन जी क़बर ते वञे ऐं उनजे पेरनि में वेही करे उनखां माफ़ी घुरे अॼु बि उनखे माफ़ी मिली वेंदियूं उनखां अलावा ॿियो वरी आहे कतो तालुकात रिश्तनि खे टोड़णु वारो रिश्ता तमामु नाज़ुक हूंदा आहिनि हदीस पाक में अचे थो त जॾहिं को माण्हू पंहिंजे रिश्ते खे जोड़ींदो تو त उहो रहिम उहो रिश्तो रेम चइबो आहे जिथे ॿारु पैदा थींदो आहे उहो रहम अलाह जी दरबार में दुआ घुरंदो आहे त मौला हिन अॼु मूं खे में जोड़ियो आहे पाण में ॻंढियो अथई इन्हीअ खे पंहिंजी रहमत सां ॻंढे छॾिजे ऐं जेकॾहिं त उन टाइम उहो अलाह जी दरबार में दाह कंदो आहे त मोला हिन असांखे टोड़े जुदा करे छॾियो आहे अॼु इन्हीअ खे बि पंहिंजी रहमत खां परे करे छॾ त इन करे रिश्ता आबूअ मां हुजे भाउ भेण हुजनि ॿिया अज़ करीब हुजनि इंसान जी ज़िंदगीअ में बरकत तॾहिं पवे थी जॾहिं उहो पंहिंजे रिश्तनि खे जोड़े ऐं ॻंढे पाण खे कसु ॾेई करे पाण खे घटि करे ऐं रिश्तनि खे ॻंढे थो अलाह जे बबु वटि उन खां वधीक ॿियो को अमल ई कोन्हे बसि वरी महिरबानील साहिब असांजे प्रोग्राम में तव्हां वक़्तु ॾिनो नाज़रीन जीअं हिकिड़ो आम चवणी मशहूरु आहे त निमाज़ रोज़ो पिणु चङो कमु उहो ॿियो फहम जंहिंसां बसिजे पीअ खे सो असां उहे आस कमु कयूं जंहिंसां असांजो रॿ असां खां राज़ी थिए हिन भलारे महीने में नेकिन में नेकिन में वधि में वधि इज़ाफ़ो करण जे लाइ असां पंहिंजे वालदेन जो एतिराम कयूं ऐं रमज़ान शरीफ़ में रोज़नि सां गॾु तिलावत कलाम पाक या जेके जेके ॻाल्हियूं असां पंहिंजे मौज़िज़ मुक़ररु खां ॿुधियूंसीं उन्हनि ते अमल कजे त असांजी ज़िंदगी वधीक ख़ूबसूरत ऐं आसानु बणिजी सघे थी पंहिंजे प्रोग्राम में पंहिंजे मेज़बान से ज़मीन खे ॾींदा इजाज़त अला हाफ़ि